डाउट भइल कि एक बार चेक करावल जाओ। चेक करैनी तो पता चलो 4.5 महीना के पेट में बच्चा बा। ओकरा बाद कहाँ से आई जब ऑपरेशन भइल बता कहाँ से आई? 4 महीना 4.5 महीना के जब बच्ची भइल पेट में तो इनकरा दिक्कत आवे लागल तो हम निश्चिंत रहे कि कोनो दुख बीमारी होई तो ऐसे होता। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के खेल में एक परिवार उलझल बा। इ परिवार बा कुचायकोट थाना क्षेत्र के फुलवरिया गांव के। ऑपरेशन के 6 साल बाद भी 4 महीना के बच्चा रह जाता पेट में। वह परिवार हमारा सामने मौजूद बा। उ परिवार के हम दो हमारे दो, एक लड़का एक लड़की बा और उ परिवार निश्चिंत बा। नसबंदी के ऑपरेशन करा लेले बानी, निश्चिंत बानी और 6 साल बाद पता चलता कि 4 महीना के बच्चा बा पेट में। कैसे का भइल रहल इनके, कैसे पता चलल? जी ऑपरेशन के तो हमनी के 6 साल पहले करा लेले रही जा। ओकरा बाद हमनी मियाँ बीवी दोनों जना काम करी जा दिल्ली में अपन स्पोर्ट कंपनी में हेल्परी। 4 महीना 4.5 महीना के जब बच्ची भइल पेट में तो इनकरा दिक्कत आवे लागल तो हम निश्चिंत रहे कि कोनो दुख बीमारी होई तो ऐसे होता, उल्टी पुल्टी होता। तो दवा सुई करैनी फिर भी ना ठीक भइल, उल्टी बंद भइल, इनका नाप बंद भइल। ओकरा बाद हमरा डाउट भइल कि एक बार चेक करावल जाओ। चेक करैनी तो पता चलो 4.5 महीना के पेट में बच्चा बा। ओकरा बाद हमनी के बच्चा एकदम स्वस्थ बा? जी बच्चा एकदम स्वस्थ रहे। ओकरा बाद हमनी 4था महीना में घरे आइनी जाए यहाँ। ओकरा बाद जाना हॉस्पिटल में हम ऑपरेशन करैनी सरकारी कुचायकोट हॉस्पिटल में। वहाँ ले करके गईनी इनकरा के। ओकरा बाद डॉक्टर से बात कैनी कि सर ऐसन बात बा, हम 6 साल पहले ऑपरेशन करैले रहनी नसबंदी के, हमारा परिवार के दोबारा से डिलीवरी हो। तो कहलन कि ऐसे कैसे मानल जी, अल्ट्रासाउंड कराई। अल्ट्रासाउंड करा के लिए नहीं तो बतौन कि हाँ ठीक बाटे 4.5 महीना के पेट में बच्चा बा। तो हम कहनी सर अब बतावल जब का कल जाए, ऑपरेशन के बाद होता है तो एक कौन उपाय बाटे? अगर हमरा परिवार के कोनो बात हो जाता तो एक जिम्मेवारी के लिए, बच्ची के कोनो बात हो जाता तो जिम्मेवारी के लिए। तो कहलन कि हमरा कोनो पता नहीं कि ओबरा के समय में हम ना रही, ओपी लाल डॉक्टर रहन, वहाँ से बात करी जाके। तो अभी का कहें, अभी सरकार से का मांग करतनी? सरकार से सर मांग का करे के भाई, जौन बच्ची भइल भी ऑपरेशन के बाद तो एक खर्चा हमरा चाही पूरी, एक जिम्मेवारी पूरा खर्चा उठावे सरकार। और वो डॉक्टर के पकड़ के ओकरा से जौन भी पूछताछ करे के बा ओकरा से जवाब सवाल होके कि ऐसन घटना काहे भइल। ई बच्ची जन बिया एकरा खातिर वो केस करेम? जी केस तो करबे करम। हमार रजिस्ट्री कैले बानी। वो जौन कागज होला नसबंदी के ओकर सर्टिफिकेट किलो नहीं खेलो देले आ ना देवे के सकारत आलो। हम कोर्ट से एगो अपील कैले बानी और एगो दरखास्त आइल बाटे हॉस्पिटल में। अब देखल जाता कि कितना दिन के बाद हमरा सर्टिफिकेट मिलता ऑपरेशन के, ओकरा बाद हम केस करबे करम। मिले या ना मिले केस तो होबे करी। देखिए कि हम महिला हमरा सामने मौजूद बानी और ये बच्चा जन बा गोद में खेलता, बच्ची भी है तीसरा। तो ऑपरेशन के बाद भी बच्ची भइल बड़ी? हाँ ऑपरेशन 6 साल पहले ऑपरेशन करें, ऑपरेशन के बाद के है। बताइए हम गरीब गुरु आदमी कहाँ से पोषण पाए? अच्छा तो ऑपरेशन माने भई रहे? भइल बताबे न आदमी कहता, झूठ थोड़ी कही। अच्छा तो डॉक्टर माने बेहोश करके ऑपरेशन कैले? हाँ कैल ना, हमर माई गई रहली, हमर बहन गई रहे, सब कोई रहे। फिर भी ई बच्चा रह गेल बा। फिर ई बच्चा 6 साल के बाद कहाँ से आई? जब ऑपरेशन भइल बता कहाँ से आई? आ दूध सब जर गइल बाटी ऑपरेशन भइल बता। अच्छा तो 6 साल बाद ई बच्चा भइल बा तो 4 महीना बाद पता चला? हाँ 4 महीना बाद पता चला। तो देखी कि ये बच्चा उबावे ई परिवार जन बा कहता कि सरकार ए पर कार्रवाई करो। जौन डॉक्टर के द्वारा ऑपरेशन कल गई, आखिर ये ऑपरेशन सक्सेस होने के बजाय फेल कैसे हो गई? वीडियो को ज़्यादा शेयर करी, वीडियो यूट्यूब फेसबुक पर देखे के मिली। धन्यवाद।